जय जोहार संगवारी हो। तो मैं ह अभी एकदम ना जरूरी बात करे बर आए हवं। मैं अभीचे ना वीडियो ल देखत रहे हूँ अपन संगवारी हो, तो ना ओमा चार पांच झन मन ऐसे कमेंट करे कि इंग्लिश पहले ले सीख के आ, ओकर बाद तेह लिखबे ऐसे करके, ओकर ले अच्छा ते इंग्लिश में बना वीडियो ला, व्लॉग ला ऐसे करके। तो संगवारी हो, आप मन के बहुत बड़े गलतफहमी हरय। यूट्यूब है ना कुछ ना एक्सपेरिमेंट करत हे, तेकर चलते ना जेन हमन ह थंबनेल डालत हन ना, तेमा टाइटल डालथन ना, ओला ना वो ह ना अपने से खुद ट्रांसलेट करके ना यूट्यूब ह डालत हे। हमन नहीं डालत हन, हमन तो हिंदी अउ छत्तीसगढ़ी में ही डालत हन। जैसे कि मैं ह मइके आ गया हूँ ऐसे वाला, तो ओला ना यूट्यूब ह ना ट्रांसलेट करके ना डालत हे संगवारी हो इंग्लिश में। तो गलत मत समझू, हमन ह नहीं डालत हन, काबर कि मैं दो तीन झन के अउ वीडियो ला देखे हूँ, तो एमन तो कभी भी ही मतलब इंग्लिश में डाला नहीं, कैसे अचानक से डाले, ऐसे सोचत रहे हूँ। लेकिन मोला अब समझ आ गे संगवारी हो कि वही नाम से यूट्यूब के वजह से ही ना आप मन मोला गलत समझत हो। वो कुछ एक्सपेरिमेंट करत हे, तेकर नाम से ये सब चीज होवत हे। बाकी मैं वैसने थंबनेल ला नहीं डालत हूँ संगवारी हो, और ना ही टाइटल ला डालत हूँ, तो गलत मत समझो, ठीक है।